आर्या। अब भाई हो, मंडप के काम तो हो गे, हमर बिजनेस के सेटअप तो लग गे। अब चलथन दूल्हा दुल्हन लाए बर, ठीक है? अउ नवा कपड़ा पहन के आओ। कइसे आज गली में कोई कुकुर ह नी दिखत हे? काली त बड़ झन दिखत रहिस हे। हाव खुलेश भाई, काली त मनमानी सब पइसा धरात रहिस हे, आज कहाँ चल दिस सब आदमी मन, कोई कुकुर नी आत हे। उठ भैया उठ, वो आत हे एक झन। ए, रुक तो वो, रुक तो वो। का ए? कइसे वो? काली नोनी मन ह पुतरी पुतरा के बिहाव खेलत रहिस त सब पइसा चघात रहिस, सिकान टिकात रहिस। अउ आज हमन खेलत हन त कोई आदमी नी दिखत हे। अक्ति तिहार के दिन टिकान टिकथे, बिहाव होथे त, तुमन ह बिहान दिन राखे त कुकुर ह टिकही टिकान ला।